हेलो जी, राम राम भी सारयां ने, मेरे सारे परिवार ने, यूट्यूब के कुणबे ने हाथ जोड़ के है राम राम। और भी आप सबका स्वागत है अपने एक और छोटे से व्लॉग में। और देखो, गर्मी बहुत घणी होगी, पंखा बंद कर दिया मन्ने, आवाज़ घणी आवे थी। देखो बाहणो, वीडियो इंस्टाग्राम खोल ल्यो, यूट्यूब खोल ल्यो, वे बहुत गदर माच रहा देश में। तो नू नी बेरा कड़े जाके के रुकेगा। इसा टेम आ गया, को भाई भाई ने मारे है, को लुगाई लोग ने मारे है, को लुगाई ने लोग मारे। ते अलग अलग इसी इसी मौत होण लागी, कभी देख के भी डर लागण लग गया। कोई भाण भाई भाज रहा है, को किम्मे कर रहा है। भाई, इतना गदर फंड उतर गया देश में, कहता ज्यादा। कल फिर एक वीडियो आ रही है एक बाहण की, कल परसों की, निक्की दहिया के नाम तै है बाहण की आईडी। भाई, उसका मार के कती आँख नू लीली कर राखी, कोहणी फोड़ राखी, उसका सारा सामान रोड पे गेर राख्या है, नू कती अधमस ठा राख्या छोरी की गेल्या। इसा नहीं हो सकदा। कई आदमी बहुत गलत हैं, कई लुगाई भी बहुत घणी गलत है। हम सपोर्ट नहीं करते लुगाइयां की। आज लुगाई भी 10 कदम आगे जा रही है, ठीक है। और दुखी भी बहुत घणी है, और भाई सुखी भी बहुत घणी है। पर जो दुखी हैं उनने देखो, उसका सारा सामान बाहर फेंक दिया। किस चीज़ के लिए? हक चाहिए बेटी ने। बहुत गलत है भाई। हक, अगर कोई भाण ने अपना भाई, मतलब भाई है जो अपनी भाणां ने बिल्कुल भी नहीं पूछता, उसके भात पीलिए छूछक जो भी उसका बेचारी का लेना देना है वो नहीं करता, तो देखो वा बाहण हक लेवे, जायज भी है, ठीक है। जब उसका कोई वास्ता ही नहीं रखता, अर है इसी इसी बाहण, अर वे इसी इसी बाहण ने कदे हक नहीं लेती हैं, कदे भी। अर जिसने मिल रहा है सुथरा, अंबर में थेगली लावे हैं, अर वे नू ओडड़ मुंह पाड़े हैं, अर जिसके ब्योंत भी पाछे भी बढ़िया। अर तो बाहणो भाइयां के हकां तो पूरा कोनी पट्या, मह के लिकड़ेगा। चाहे कोई भी छोरी होली, इसमें मैं एक का नाम नहीं धरती, जो अपने पीहर का हक खावेगी ना, वा लुगाई कद्दे भी नहीं फलेगी। आज सुन ली, सोच ली, और अपने बड्डे बूढ़े कद्दे ते कहते आए हैं, भैया तो पीढ़ी टू पीढ़ी है, आड़े हमने मिल लिया, आगे म्हारी नणदां ने और किते मिलेगा। तो जड़े नणद जावे है तो उनने के उड़े मिलता कोनी उनका हक, और उसमें उसका सबर क्यों नहीं आंदा? तम अपनी नणदां ने कितने क प्लाट दे दोगी, कितने घर नाम करवा दोगी, को किला नाम करवा दोगी, बता दो। इसी इसी तो दो, मतलब जो इसी इसी छोरी ना, जो अपने पीहर के हक का ऊपर नू झपटे मारण ने तैयार खड़ी रहे, वे अपनी नणद ने ना चुंदड़ी भी कोनी देंदी। बेरा, इसे इसे बहुत केस हैं गामां में रहा हाँ, ठीक है। अर वे छोरी बेचारी कान बोच के बैठी जा, अर कान बोच के चली जा, साल साल नू 2-2 साल बाट देखे, देखा कोई बुलावेगा, अर वे बेचारी कद्दे भी नहीं करे, ठीक है। अर अंबर ओले, तो अंबर में थेगली लाण नू हो री आधी लुगाई तो। रही बात सासुआं की, जब तम अपनी छोरी ने इतना सपोर्ट आड़े द्यो हो, अक म्हारी छोरी आड़े हक लेवेगी, तो उनकी नणदां की भी सपोर्ट करवा द्यो ना इतना ही। अक बेटी तू अपनी नणद ने भी दे, तम क्यों नहीं द्यो अपनी नणदां ने हक? जब तम आड़े ल्योगी तो तम भी अपनी नणदां ने, अर तमने अपनी नणद फूफस्यां ती कितना क दे दिया? सासुआं के भी तो नणद थी। भला कदे टाइमां पर पूछी भी ना होंगी रे, इसी इसी ने। तो तमने अपनी नणद फूफस्यां का तो कित्ते ना तमने घर धरती प्लॉट नाम करवान दी। अरे न देश का नाश नू हो गया, बोलण आले कोनी रहे, ठीक है। छोरयां ने कर ले अपने मुट्ठियां में, बहुआं की छोरे सुनते कोनी, सुने हैं वो बहू घणी अधर उठ जावे है कदी, ठीक है। तो जायज सुनो, आदमी की गलती कड़े है भाई, जायज माँ की सुनो, जायज बहू की सुनो, ना नाजायज बहू की सुनो, ना नाजायज माँ की सुनो, चाहे इसमें कोई भी होया। जायज अगर जिस दिन बोलण लग जाएंगे ना, तो आधे घर टूटने बंद हो जाएंगे। इतना भी फेवर बहू का मत करो कि वह गलत है तो फिर भी तुम उसने घर के ना दबाओ अक या ठीक है। इतने गलत माँ बाबू हैं तो उस बहू ने भी इतने ना दबाओ कि ये ही ठीक है। तो जायज बोलो ना, जड़ा माँ की गलती माँ ने बोलो, बहू की गलती है बहू ने बोलो, बाहणां की है तो बाहण, असल तो बाहणां का इंटरफेयर होना ही नहीं चाहिए। ठीक है, घर के सुथरे तरियां पूछे हैं, राजी है, खुशी है, वाणा है, टेला, जड़े ती पूछ करो, उड़े ती करवाओ। अर भाई जड़ै तै न्यू लागै के आड़ै तेरे उस तै आड़ै इनका घर में या दरार आवै है, तो उस चीज़ तै पाछै हट जाणा चाहिए हमेशा, ठीक है। अर बाहण गेल बहुत गलत कर राखी है, मार राखे हैं, पीट राखे हैं। और आज वीडियो देखी, उसमें वा न्यू कहै के बाहण तै घर गिफ्ट नाम कर दिया। तो उसकी जो नणंद है मान ले, तो उसके भी कोई नणंद होगी, फूफस होगी, तू भी कर दे एक आधा मकान नाम है, बेरा पाटै। तो उस बटेऊ की क्या फूट रही है? आज तू घर गिफ्ट करा, तड़कै के करेगा? अर भाई, ब्याह तै पहला बहुत ढकोसले रचैं सबके। न्यू अर म्हारै न्यू अर न्यू है, न्यू है। ओड़ मुँह पाड़ लेंगे, हम तो न्यू भी करा देंगे, हम तो न्यू भी करा देंगे। अर जिसकै फिर बस जावैं, फिर उस बहू जितनी नकम्मी बहू नहीं आंदी उनकै। यो जो मतलब घर में वा कर कर मर ले, पर उसके नाम की कोई मतलब गाथा तो बात की दूर, उस तै 24 घंटे नाक चढ़ा चढ़ा कूणा में बड़ बड़ बात करें। फिर उन बहुआं तै जो न्यू मुँह पाड़ पाड़ के बहू लेके आवें, उसनै घर का आदमी ना मानते। अर मेन रोला है उस आदमी का जो ब्याह के लेके आवे, ठीक है, जो अपनी बहुए के बारे में नहीं बोल सकता, जो सारा सब कुछ छोड़ के उसका पाछा आवे है वा, अर वो अपनी बहू के बारे में नहीं बोल सकता। मतलब जायज बोलो, नाजायज नहीं कहती मैं, जायज बोलो। जो बोलण की चीज है ना, उड़ै बोलो वो आदमी। दोनों ढाल की बात सुणो, गलती जिसकी लागो उसनै बताओ। अर भाई, यो तो कोई तुक नहीं अक भी बाहणां आड़ै हिस्से लेवेंगी, किस किस की बाहणां नै हिस्से लिए। हिस्से लेंगी तो बेचारी कोई भी होली सुखी नहीं पावेगी भाई, कोई भी। कद्दे ते कहते आए हैं अपने बड्डे बूढ़े। अर मेन गलती, मैं तो न्यू कहूँ इन सासुआं नै जो इसे इसे कांड रचे है ना, अक मेरी छोरी अक लेवेगी आड़ै, तो अपना छोरा ब्याहना ही कोनी चाहिए था। सबकी सासू हैं इसमें, जो ये गलत बात करे वे सासुआं की बात है, उनकी सब नहीं। मतलब जो ये चीज राखे कि मेरी बेटी आड़ै न्यू लेवे अर मेरी बेटी आड़ै न्यू लेवे, ठीक है, इज्जत, आबरू, सम्मान, ब्योंत समेत दो अपनी बेटी नै, कोई दिक्कत कोनी। पर जो आड़ै ती अक भाई मेरे बेटे का घर 14 बर टूटो, मेरी बेटी का पोथा भर जाओ, कहती तेरी बेटी घणी चिकनी है। तो वा औरत जब अपने बेटे की नहीं हुई तो वा बहू की हो जावेगी? कद्दे भी नहीं हो सकती। अर वो बेटा जिसकी आंख्यां पर बड़ी आली पट्टी बन जाए, तो तू ब्याह ही क्यों कराओ? मैं उन छोरां तै न्यू कहूँ, तम ब्याह ही क्यों कराओ जब तम नहीं बोल सकते जायज बातां पे? ब्याह मत कराओ भाई। थारा हक, थारे घर, थारे प्लाट, थारे खेत अपनी माँ का नाम कराओ, अपनी बहन का नाम कराओ, आश्रमां में द्यो, किसे नै भी द्यो, भाड़ में पड़ो। फिर थारी, जब तमनै इस चीज तै लेणा ही देणा कोनी, जब तमनै अपना परिवार ही नहीं दिखदा भाई, आज बहू है, कल बालक भी होंगे, उननै भी कुछ चाहिएगा। तो बहुत गलत होण लाग रहा है, बहुत गलत। बेरा है के है, जो बड्डे बूढ़े हैं, रह रहे हैं बेचारे गिणे चुणे, बहुत कम पावे हैं ये। पंचायती बूढ़े खंडके आले हुआ करते, ठीक है, इज्जत शर्म करया करते उनकी सब। वे आदमी जो रह रहे उनकी कोई सुन के नहीं राजी। धुम्मा उठ गया देश में। इब न्यू नी बेरा उन छोरयां के समझ में नहीं आंदी। अरे गलत ना गलत, ठीक ना ठीक। तो देखो, मैं तो या मैंने उस सासुआं नै कहूँ भी, जब अपनी ये छोरी का धरती नाम राखणी है, अपनी छोरी ती तमनै सब कुछ देणा ना, तो भी अपने बेट्यां नै ब्याहो ही मन्या, क्यों दूसरे की जाई नै भी तम तंग करण लाग रहे हो? द्यो अपनी बेटियां नै शौक तो द्यो। जब बीच में कोई रोड़ा ही नहीं अड़ेगा, कोई कहण आली बहू ए नहीं आवेगी, ब्याह होना के तो आवे नहीं गी, तो दे द्यो, किसे नै द्यो, फिर तमनै तो थारे बीच में नहीं कोई आओगा। तो यो गलत काम ना करो, किसे की बिराणी जाइयां की हाड तोड़ो, अक तेरा आड़ै कुछ नहीं है, तेरा आड़ै न्यू नहीं है, तेरा आड़ै न्यू नहीं, ब्याह कर ल्याए जब कोनी दिखै थी तमनै। तो वे बाहणो बाहणां गेल है ना, बहुतां गेल बहुत गलत भी बन रही है, और वे बहुत घणी लुगाई भी गलत है। देखो, या बात जायज हो रही है आज के देश में, ठीक है। तो उन्हें ऐसा काम कर ल्यो, एक सारी अपनी सोशल मीडिया के ऊपर सब कुछ ना करया करो, ठीक है। मदद भाई उस बाहण की जरूर करनी चाहिए हमने। देखो, वो जायज है ना, वो तो करना चाहिए, उसकी गेल्यां कति जायज बन रही है। कसूता काम हो रहा भाई देश में। खा ल्यो, हक खा ल्यो, छोरियां का नू लाग रही अपने घर का खा जावां, भाइयां का खा जावां, सब तै भूंडा दुख हो रहा है यो देश में। तो देखो, मेरे तो हाथ जोड़ के यह विनती है, जो भी सासू, काकी, ताई, भाण, बेटी, जो भी देखे, देखो, अपना तो पूरा पट्टेगा, अपने नहुआं की कमाई तो पूरा पट्टेगा, ना कि किसे का हक खाने तै। आज तू एक किल्ला, आज तू एक घर नाम मिल गया तने, और तेरे बालक उससे, मतलब, ओपरे धन तै, हमेशा गलत बालक चाल रहे इस चीज तै। जो भाण बेटी बेच के गी ना, उनके बालक हमेशा पड़ते हैं। तो वे बालको बीच में आ गई थी मेरी सासू, बोलण लग गई थी नीचे तै। तभी मैं नू कहूँ, देख, सब तै मेरी हाथ जोड़ के विनती है, देखो, इन चक्करां में मत पड़ो, जिसा भी है अपना अपना कमाओ और अपना बरतो, ठीक है। और यह गलत बात है सासुआं की, ननदां की, सरासरी गलती है। अक भी अपने पीहर का भी हक हड़पां, बालक पार नहीं तारेंगे, तमने यह बताऊँ, कोई भी होली समझ चाहिए। तो बाहणो जायज कर ल्यो, बहुत भूंडा देश का नाश उठ गया जमा। हाय हक, हक, हक खा ल्यो, इन ढूंढां ने फोड़ के खा ल्योगी, बेच द्योगी, एक 10-20 लाख रुपये, 30 लाख रुपये आएंगे, फिर वो बालक हांडेंगे फिर रोडां पर मूत पींदे। तो डट जाओ धरती पे, कोई भी होली समझ, गलत तो गलत है, चाहे सासू गलत, ननद गलत, तो भी गलत है। और सब तै मेन रोला है बटेऊआं का, अपने आदमियां का, ठीक है। वे जायज नहीं बोल सकते। घर में कुछ खिचड़ी पक जाओ, बहू ने टारगेट बना देंगे 1 मिनट में, क्यां ती। चाहे उसकी गलती ना हो, गाल में कुत्ता मर जाए, इसने कर दिया होगा इसके बीच में, तो ये तो बहू आड़े नू नजरिया में टंगी रहो है। तो वे बाहणो, लंबी वीडियो हो जाएगी। देखो, बाहण ना सपोर्ट करो और भी इसे इसे गलत कामां तै हट जाओ। जो भी बाहण के मन में है नी ये मैल भरी, काम नू कर देंगे, तो इन चीज़ां ने छोड़ दो, ठीक है। तो राम राम वे बाहणो, कल फिर मिलांगे एक नई वीडियो के साथ।